बाई अपा खाऊन चूड़ा खरार अच्छी यहाँ डोल डोल किसी कर देवनी आ ये तो चलो बोले चलो बोले आ डुडू सब रसुण छड़ाऊँ आज फिस्ट हे चिकेन डुडू खाइब डुडू देख देख कि चगला हो बदमाश हो डुडू रसुण छड़ाऊ ना तू रसुण छड़ाऊ देखा हाँ मु रसुण खाइबी ना मु रसुण खाइबी पाटी पुड़ियो बा ना मु खाइने ना ना मु खाइनु ना मु खाइनु मु खाइ ना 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 थाउ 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 दीदी मु छाड़ थाउ हे ढाल ना थाउ मते दे ना मार खाइबी किन कहूँ गानी किंडल कहूँ कोनी आपड़ बात मते दे हां मते दे हां दे अल्लाह मते दे हाँ दिया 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 रसुणटा दिया दिया हाय हां मते दे हां मते दे हां दे दो दिया दिया दे दे संडा देखले जीवा संडा संडा मते दे रसुण हाय दे कोन पहला लो रसुण नहीं पहला पहला डुलुल पहला डुलुल पहला डुलुल आई रसुण नहीं पहला दिया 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 डुलुल दिया आ दे दे रसुण छड़ाई दिए दे आन पानी आने भात ले लिया आन एटिका आम छड़े देखा नहीं नब्बा बसिया नब्बा हां दे हां दे ना मते दे कोन ना कहलु मार तो खाइबो जानछ ना दे मते रांधी रखो बड़ो मत काल को कुट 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 मत को दे मते दे दूध दे दादा किथु आधु कोई रानी ना ना रानी आपन बेटा कोन साइड बस साइड बस साइड बस साइड हेडी बच्चा गो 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 उसया धरी बुलिबु ना आज दिन सारा पियाज रसुण धरी बुलिबु आना रुसे करी खाइबुनु खाली धरी बोलथबु काउ दबुंती मो जूता गाइबे साइड बस साइड बस साइड बस साइड बस पु पु करी बुला एटी रसुण पियाज धरी बुला हो चलो बोलते को नहीं था मु जाए देखिबा माता दोष कोन दा बिचाटा हां हां से रेडी बसी नबरंग हे आछन तो चगला हो गानी आज मिट्टू मिट्टू कहते मामा हाँ कहबुंदी जमा कहबुन जमा मामा जमा मामा चिकेन खाइबुन तो छुआ फिस्टी करछनी खुशी होबनी काई एतरा आगुछु जा जा तुलटा हेडी ना गो जो मात्रा फुटो जाले सेठी बस्तीबो खरा खाइबो मते कामै दे तिनी बहु जगह हले से बहुटा तो सेरा गला एटा तो आछिनी बहु मानु को अन्नी आउरी करमी ना लो म तंटी पड़ी जाउची उठी पार नै म देखुछु ठंडा एटा को नगैची क्लैंप मांप नगैची ना मोर बसची जुबी दिके नी क्लैंप टेस्ट देखिया बसिमी मते काम टेस्ट नुए कि आ कोन करबे कि भातरा खाली फुटे दही हाथ लाड़ी फुटे जाउनी भातरा फुटे त मसला ग्राइंड करी आने आ ता मु माछ देखि मन भात दउ तिनी बहु हलाडी मु टिके बसे कैमरामैन जल्दी फोकस करो कोजी मामा केतला टेस्ट करबा ये कोजी केतला टेस्ट करबा हम तो सब टेस्ट थोड़े बारी जागा देखि खाई पड़े नहीं चलगला ना मार बाटा सफा कर देता मु कर देमी चलो मां ओना पोनी दिलो देखे चालनी बाड़ी देखिया गछ बछ तो सब चलो मु सफा करिम मैं कुदाल कुदाल दियो ना ना आगोटी देखि दस मु हाणी फाणी देमी कैमरामैन इधर आओ आसुना फोकस करू
ଝିଅ ଖାଇ ତମେ ନହେଲେ ଖାଇଦେ। ଝିଅ ମୁଁ ଖାଇଦେ ଝିଅ ଖାଇ ଝିଅ ନହେଲେ ମାମା ନାଣ୍ଡି ବୁଢ଼ୀ ବା ଶୋଇଲା ରହିଥା କଣ କରିବା ହାଇ ଜାଗାଟା ମଝିରେ ହଁ ହଲୋ ନା ଭାଇ ପାତି ଆଇଲେ ପାତି ଖାଲି ଭାଇକି ଦେଇତେ ଅଛି ଭାଇ ନେ ଭାଇ କ'ଣ ଦଉଛି ଟିକେ ଦେଖେନି ଖା ନା ଦାନ୍ତ ପୋକ ଖାଇବ ହଁ ଏଇଟା କେତେ ଖାଉଛୁ ଏଇଟା କୁଦାଳ ଦରକାର ଏଥିରେ ହବନି 6 କିଲୋ ଚାଉଳର ଭାତ ଆସୁଛି ମୋର ଭାତ ଡ୍ୟୁଟି ଆଜି ଫିଷ୍ଟ ହେଉଛି ଚିକେନ ବୁଢ଼ିଲା ତେଲ ଟିକେ ପକଉନ ସିଲଭରଟା ହାତ ବିଚୁ ତୋ ଭଳିଆ ରେଟ କିଣିକି ମୁଁ ମାଜି ପାରିବିନି ସତ କଥା ମୁଁ ଯୋଉଟା ଏ ଦାନ୍ତକୁ ରଗଡ଼ି ମୁଁ ପାରିବିନି ହାତ ତ ଖାଲି ବିଭୂତିରେ ମୁରୁଛେ ବାସନ ଭିଡ଼ିଓ ବନେଇছিলে ଆରମ୍ଭ କାଳିଆ ହାତ ହାଇ ଠିପିଟା ଦେ ରଖି ତ ଖାଇଲା ପିଆଜ ସସ୍ ଲେମ୍ବୁଟା ପକେଇଦେମି ଟେଷ୍ଟ ଡଲ ଡଲ ଶୋଇଛି ଦେଶୀ ନା ଓ ଏଠୁ ଏ ଯୋଉ ଇଏ ଲେୟାର ହେଡ଼ା ହାଡ଼ୁ ଆଡ଼ା ହେନେ ତ ପ୍ରେସର ଦେଇ ପ୍ରେସର ରାନ୍ଧିବି ଭଲ ଲାଗେ ହଁ ହଁ ମାଂସଟା କିନ୍ତୁ ସିଝିଗଲେ ଭଲ ଲାଗିବ ଭଣ୍ଡା ଟିକେ ଦେଇଦେବୁ ଭଲ ପ୍ରେସର କିନ୍ତୁ ରାନ୍ଧି Hau ni nalu. Hau. Hau. पका है खुल दे और खुल जा खुल दे हो जदी ए डका ले खुल दे हेलो वो आइसो बोलेला कोन ना मु आने ये कोड आके ले खुल दे पड़े तो नहीं होता आओ हो कोन ले रख बे हम माछ उड़ बालो माछ खाइबो पे आलता काट दे हेलो कोने को खाइला ना तो खाइ कि नहीं खाइला नहीं तो खाइ दे 2-3 मन खाइए भाभी बोला हानी दू तो हानी दू हैं कौन दे सेवा कोन पापड़ छाणी कले सही कोड़े रह करिए बाबन बाबन
এই ସବିତା ବ୍ରାହ୍ମଣ ଶ୍ରୀରାମ ପାମ୍ପଡ଼ଟା ସବୁଠାରୁ ଏଟା ବା ସବିତା ଲେଖା ହେଇଛି ତମେ କଣ ଏଇ ଦେଖ ପକୋଡା ଦେଖା ହେଲା ଲାଡୁ ଭାଇ କହିଲାଣି ମୁଁ ମିଶିବିନି ମୋ ପଇସା ଫେରେଇ ଦିଅ କେତେ ଟଙ୍କା ଦେଇଛି ଲାଡୁ ଭାଇ ପଚାରିଲେ ଏଇ ଏସିଏ କହ କେତେ ପଇସା ଦେଇଛୁ କହ ମାର ମାର ମୋ ମାଂସ ପଇସା ମାଂସ ପକୋଡା ଖାଇଲେ ମାନେ ଯୋଉ ଚିକେନ ତରକାରୀ ନ ଖାଇଲେ ନା ପକୋଡା ଖାଇଲେଣି ବାହାର କର କାଳେ କହିଲେ 600 ଗ୍ରାମ ବିକ୍ରି ହେଇଥାନ୍ତା ପକୋଡା ହବ ନା କି ମସଲା ଖାଇବା ଖାଇବା ଭାଇର ଖଣ୍ଡେ ତୋର ଦି ତିନି ଜଣ ଝୋଳ ଗୁଡା କରିବୁ ଖାଲି ଟିକେ ଟିକେ କରିଦେବୁ ନା କଣ ଝୋଳ ସେମିତି ହେଲେ ହବ ନା କୁକୁଡ଼ା ডিম বগেজ খালছি না সাইডে সাইডে তে সাইডে যাও না ଟିଓଲ ବାପା ପାଣି ମାରିକି ଆଣି ଦେଇ ଦଉଛ ଗଲା କାଳିଆ ଯୋଉ ମସଲା ଯୋଉ କଷି କଷି ଆଜି ଦିନ ସାରା ଗଲା ସେ ମସଲା ଟିକେ ଗଲା କହିଥିଲେ ମୁଁ ସାଙ୍ଗେ ପାଣି ବସି ଦେଇଥାନ୍ତି ଆସ ଡାଲି ନେଇ ଆସ ଖାଇବ ପୁଅ ଭଲ ଲାଗେ ଆଜି କାଳିଆ ରୋଷେଇ ମାନେ ଟେଷ୍ଟ ଧୋଇ ଦେବ ଚନ୍ଦୁର ବାପୁଲ ତମର ସମୁଦୁଣି ସେ ପାଣି ଗରମ କରୁଛି ଗରମ ପାଣି ଥିଲା ବା ଇଏ ପିଇଲ ପଳେଇ ଆସ ସେଟା ବସିଥାଉ ପଳେଇ ଆସ ତିନିଟା ପଇସା ଆମେ ଖାଇବୁନି ସବୁ ଦେଇଲୁଣି ଖାଇବୁନି ଜାଗା କରୁଛ ଲୁଣ ଟା ଟିକେ ଦେ ପାଣି ଆଣିବ ନେ ବାନ୍ଧିଏ ସେ ଲାଷ୍ଟ ଭାଇ କହିଲା ଖାଇସାରିଲା ପରେ ପଛରେ କହିଲେ ଖାଇନି କାହିଁ ମାମା
ଯୋଉଠି ଏଇଠି ଖାବେ ଏଇଆକୁ ଖା ସେ ଖାଆନ୍ତୁ ସେଇଟା ତ ତୁ ଏଇଆକୁ ନେ ଖା ବାବୁନି ବାବୁନି ନନ୍ଦିବା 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 କିରି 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 ମାମା